रिमझिम अरे शादी के पहले तो वीडियो कॉल पर बड़ा बोलत रहलो लाइने ना कटता है सब देखाओ तो रहलो का बरे इधर अरे पापा के तरह चश्मा लगल बा ई कोन मेरा हवेरे सुहाग रात में आइल बरे पापा के याद के करो तारे हम कोनो पाप करे आइल बनी के अपना पापा के याद करता रे बियाह भइल बा सुहाग रात सब कर मनेला हमहु मनावे खातिर आइल बनी काहे रोत रे बोला हमर दीवाना के हमर बड़ा याद आवता दीवाना मरद सामने तोरा इंतजार करता कि कब घूंघटा उठाइबे तो दीवाना के याद करता रे कैसन तोर दीवाना है कि मरद के आगे दीवाना याद पड़ गई तोरा गोर हाथ से तो लंगरे बा लेकिन दिल के बड़ा अच्छा आदमी हो अच्छा रो तरह के हगली तक के घुसकाई न करा के गोर हाथ के लंगर बा आ दिल के साफे बा तो कौना काम के सरवा दिल के साफ बा जब लंगरे बा तब अरे चलेंगे रउआ तो खुश बानी राउर शादी हो गल आज राउर सुहाग रात बा आज मिली लेकिन हम खुश नहीं थी ए जे खाली देह आइल बा लेकिन दिल हमर दीवाना लगे बा अच्छा रउआ आज हमरा संग कुछ कर ली देह मिलल बा लेकिन दिल कबो ना मिल पाए अच्छा दिल ना मिली तो बिल मिली नु या अब बताई ना है कहत कि देह भले आइल बा लेकिन दिल का तू दीवाना लगे कर बाटे आहा मेहरारू कहती है के बोलम भला ही आई बानी शादी तोह से के बाकी दिल अपन केहू लग धाके राजा बिना दिल के तुए
हजारों हजार रुपया पुरस्कार हमारा मन्नू भैया, त्रिदेव भैया, राहुल भैया, सुभाष भैया, अचोला फाइनेंस। याद हो गए। अब सुधांशु जी से हम पूछब हम। हमार छोट भाई हमारा गोविंदा जी लाल बाजार डोरीगंज हो गए रहेगा। नारायण जी तरह के बना कर रखा। चेक बाउंस हमने के होई जब रउए सबके पैसा ले जाके किस्ती भर दे को बता। शुभम भैया हमरा झलू राजा जी बानी नारायण जी बना के रखे। वाह माई बाप खातिर से नूर मंगिया में डाल के आई पानी जियत ऊपर जनमे निकाल के। नरसिंह भाई, रवि जी, सुमित भाई, आज माई बाप खातिर से नूर अरे मंगिया में डाल के आई बानी जियत ओकर जनमे निकाल के। फिर हमरा अंकुर भैया बालू माफिया बानी 500 हमरो का 500 रिमझिम का भी पुरस्कार दिले बानी। अंकुर भैया का स्वागत करने। जन कैसे होई उतरोई रोई जन कैसे होई उतरोई रोई ताकत होई रात दिन के। जवन मान करे कोलाए राजा राजा बिना दिल के तुए दुल्ही जवन मान करे कोलाए राजा बिना दिल के तुए दुल्ही से। अभी बहुत मौका मिली नाचे के में। त्रिदेव भैया, शुभम भैया, नमा भैया, रंजीत राय भैया बानी। अच्छा बनियापुर मुखिया जी हमारा 1000 रुपया पुरस्कार दिल बानी। रंजीत भैया के अपना पौ लगे कहने। अवधेश राय भैया, अविनाश राय भैया गणखा एक पहले भी 2100 रुपया पुरस्कार दिले, फिर 1000 रुपया पुरस्कार दिले बानी। भैया के अपना स्वागत करने गीत गाए प्रणाम करने। तने ऊपर चले सब ना अच्छा नहीं खेला।
आ जाए गीत है सब। आ जाए ना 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 ये कैसे हो जाए। और जब हम जान गए नहीं तब नीचे खड़ा होकर देबा। निमन गीत गावल जी तो केहू आ जाए। अविनाश भैया बानी हमारा दोनों भाई हमारा ऊपर आ जाए अच्छा नहीं लगा। आई ना है ना रौरा आहा हा एमे तहार का गलती बा। एमे तो तू अनजाने बारा हल चल जी तो तोहरे करब ना माना गलती तहार एमे नइखे चारो आना। अरे हल चल जी तो तोहरे अरे करब न माना गलती तोहार एमे नइखे चारो आना। हमरो के पूरा मंडली के आशुतोष भाई हमारे पुरस्कार दिल बनी नारायण जी बना के रखे हमारे अनूप भैया बानी मंच उद्घोषक और भोजपुरी में 5 गो निमन मंच उद्घोषक खोजल जा तब बलिया जिले में हमारा अनूप भैया बानी एगो हमारे शिष्य बारे प्रशांत गिरी सब के आवाज बोले ना तो मैं रवि रंजन भैया विकी तिवारी भाई हमारा मुकेश राय भैया आहा या घर से निकालो चाहे या बना लो या घर से निकालो चाहे खिया दो जौहर कीन के जवन मन करे बोलो राजा राजा बिना दिल के तुए दुल्ही जमन मन पर कोलाए राजा बिना दिल के तुए दुल्ही